ताई राम राम। राम राम, ए शशि आगी? हाँ जी ताई। ठीक सै तू? ठीक सूं। अच्छा, तो आजकल बेटियां नै बिगाड़न में माँ बाप का हाथ है या नहीं है? है माँ जी। है? हाँ, बिल्कुल। बताऊं? हाँ। सब तै बड़ा कारण है, पहले शादी होया करती, हाँ। तो बेटी नै न्यू कहा करते, "बेटी, तेरा पति, तेरे सास ससुर, हाँ। अगला घर बार तेरा सब कुछ है।" सब कुछ है, हाँ। और पति परमेश्वर है। परमेश्वर है। हैं? हाँ जी अम्मा। तो क्या होया करता, पति बाहर कमा के ल्यांता, हाँ। औरत घर पर काम करती। हाँ। तो अपने काम बटे हुए थे, एक दूसरे की बढ़िया बण्या करती। बढ़िया बना करती। आदमी कुछ कह देता, हाँ। डांटता, बाहर तै काम करके आया, हाँ। खेत का, कंपनी का। वो बीरबानी, थोड़ा बहुत वो पता चल जाता है कि मेरे पति बाहर से आए, तो वो बिल्कुल कंट्रोल में रहती है, उसका जवाब भी नहीं देती, वो समझ जाती है मेरे पति बाहर से आया हुआ है। और आजकल के बहुएं नहीं समझती माँ जी। बताऊं क्यों नहीं समझती? पहले पति का मतलब के था, वो कमा के ल्यावै है, यो पति परमेश्वर है, यो सब कुछ। हाँ। तो वो अधीन रहा करती उनके। हाँ, बिल्कुल उसी के। आजकल के करे हैं, वो बराबर में कमावे हैं। बराबर में। तो वह भी पति होगी। पति हो गई, बिल्कुल। अपने आप नै वह पति समझे हैं। हाँ, अपने को पति समझे बस। तो पति समझे हैं तो न्यू देख तू, पति पति हो गए। हाँ, पति पति हो गए, फिर पत्नी तो कहाँ से रह गई? तो जुकर कहा करें कि एक दूसरे हो तो पड़ोसी पड़ोसी हो गए। हो गए पड़ोसी। बना है तो ठीक है, ना तो न्यारे न्यारे। न्यारे न्यारे, हाँ। अच्छा, फिर बीच में कौन आने का धमका है? लड़के की माँ तो होगी वे बेचारी। बेचारी, हाँ। और लड़की फट दे ही, हाँ। के करेगी, फोन ठावेगी। हाँ। हाँ, क्या चल रहा है? तेरी सासू ठीक नहीं? जी माँ जी। वो बुढ़िया ने क्या खाया? हाँ, क्या पिया? हाँ। अच्छा, सारा काम तो नहीं करया? फोन पे ये उसने जमा टांग दे, न्यू नहीं कहवै वा तेरी सास सै। हाँ। बेटी, माँ की आदर करे, उस तै फालतू तू सास का कर। तू काम करेगी, सराहना हमने मिलेगी। हाँ, बिल्कुल मिलेगी। हैं? और तू काम नहीं करेगी, जो गलत करेगी, तो करेगी तू गलत, हाँ, सुननी हमने पड़ेगी। हैं? बिल्कुल। तो माँ नै चाहिए, फोन जैसा आ भी जा तो न्यू कह दे, न्यू कह, "बेटी, म्हारा टेम देख।" हाँ, हमारा टाइम देख। तू घर की तेरी बात है, तू अपने घर में कर, घर में सास से बात कर। हाँ, ना, अरे एक बात और है। चल, सास तै तू कर ना कर बात। तू ये ना, मम्मी जी, मैं जॉब करती हूँ, तो तू जॉब करे तो हम सारा घर का काम करते हैं, बिल्कुल करते। फिर खेत में करके आते, फिर आने का करते, फिर डांट ओटते। म्हारी भी वहाँ नौकरी थी। नौकरी थी, बिल्कुल अम्मा, तुम्हारी, हाँ, बिल्कुल। थी ना? हाँ, बिल्कुल। अगर माँ या शिक्षा दे दे अपनी बेटी नै, तो बेटी है तो बहू बने है। बनेगी, हाँ। तो फिर लड़ाई नहीं होगी। नहीं होगी लड़ाई। सबसे ज्यादा सुधार करना माँ को पड़ेगा। हाथ में है, माँ के हाथ में है। लड़की का रिश्ता जब करा हाँ, तो जब तक वो टिक्का नहीं कर देते, अपना नहीं लेते, हाथ रुपया दे लेते, तब तक तो लड़की वाले हैं यूं। यूं, बिल्कुल, बिल्कुल। और जिस दिन न्यू होगी कि हाँ, रिंग सेरेमनी कहवां, उसने गुट्ठी पहराई ना। पहले कित गुट्ठी होया करती? नहीं होती अम्मा, बिल्कुल अंगूठी नहीं होती। मेरे तो 1 रुपया दिया था, हैं? एक, वो तो देखते भी नहीं थे, वो तो फेरे में ही पता चल जाता था कि ये लड़की है, ये। कई बार तो बदल के बैठा देते। हाँ, बिल्कुल, पहले ऐसे भी हो जाता था। और पता भी नहीं चलता, क्या पता कद अर किसके थ्रू बेरा लागता। तो अब जब बेरा लगे तो क्या फायदा? अब जब पहले हाँ, छोटे का बड्डी दे देते, बड्डे का छोटी, भाई बड्डा भूरा बटे हुआ है, छोटी छोरी भूरी है, दे देते। और वो कदे ना लड़े। ना, कभी नहीं, अब समझौता करके चलना पड़े, हैं? तब यूं होया करती, बाहर कैसे निकलांगे, शर्म आओगी। शर्म आई अम्मा। अब इस जमाने तो बहुएं आज आ रही है और 1 घंटे में बाहर नजर आ रही है। है ना? हैं? तो ऐसे तो नहीं चलेगा अम्मा। तो इन सबसे ज्यादा सुधार करने की माँओं को माँ की जरूरत है। बिल्कुल अम्मा, मैं आपकी बात में सहमत हूँ, बिल्कुल। हाँ। सब तै बड़ा गुरु माँ बताया। हाँ, माँ है। तो यो माँ, जो यो गुरु है बिगड़ गया। बिगड़ गया तो बताओ, शिक्षा कैसे दे, कौन देगा फिर? कौन शिक्षा देगा? तो वो फिर तभी तो अल्टा पल्टी हो रही है। अल्टा पल्टी हो रही है। हाँ। यो गुरु बिगड़ रहा है, माँ रूपी। माँ रूपी, बिल्कुल। जिसका घर में या माँ गुरु ठीक सै, हाँ, तो उसका चाल रहा है। बस, उसका घर बस सही है। अर या माँ सास, लड़के की माँ भी माँ है। माँ है। वा के करे है, वा जब समझ तो गई, बहू भी बहुत शरीफ सै, वा जब समझ गई, हाँ। तुलना नहीं करेगी हाँ। कि हमने न्यू करया, न्यू करया, तू नहीं करती। नहीं करती। अगर तुलना करेगी तो घर उसका भी बिगड़ेगा। बिगड़ेगा। बेटे की माँ ने भी समझना। हाँ, बिल्कुल, माँ को, बेटे की माँ को, फिर बेटी की माँ को भी। हाँ, बेटे की माँ ने न्यू सोचना चाहिए, जमाने की जो चाल है, सबकी बहू जी, अब मन चाह्या खाणा, मन चाह्या पहरणा, मन चाह्या करणा, तो बेटे की माँ ने भी कदर करनी चाहिए। करनी चाहिए। हैं, जब बहू ड्यूटी करके आवे है, पहले के जमाने में मेरी माँ, मैं अपनी ये बताऊँ, न्यू कहा कर, सब जग बीती क्यों कहो, आप अपने बीती कहो, और क्या, हैं? अपने बीती कहो। जब मैं यहाँ से जाती, मेरी ससुराल से ज्यादा से ज्यादा 2 घंटे के लिए जाया करती, वो भी क्यों, पहले ये था, हाँ। सूट कपड़ा घर से ही ल्याणा होता था। ल्याणा होता, हाँ। तो मेरी माँ बोली कि बेटी, मैं सारा काम करूँ, हाँ। मेरे को गली की औरतें चिढ़ाती हैं। चिढ़ाती है। के जैसे बर्तन है, हाँ। घर पर साफ करने की बजाय कई बार गैस का चूल्हा आ गया था। तो हाँ। बोले घर में कोठी बनाई है, सफेदी कराई है, काला हो जाएगा। काला हो जाएगा। हैं, तो वो घर पर तो गैस के बर्तन है और घेर में चूल्हे के बर्तन। हाँ। तो मेरी माँ क्या करती बेचारी, पोता पोती ने भी राखती, हाँ। और वो बर्तन जो से दिन में हो जा, हाँ। उन इकट्ठे तासले में रख कर मेरे पिताजी बच्चा ने लेकर आ जाते घेर में। और मेरी माँ हाँ। उसने बर्तना का टोकरा, हाँ, वो, तो हाँ। गली की औरतें ऐसे चिढ़ाती, इतने कपड़िया में क्या बर्तन देगी? देगी, हाँ। बर्तनों वाली कहने लग गई। बर्तन का वाली कहने लगी। मेरी माँ बोली, मन्ने शर्म आवे। मैं बोली, क्यों शर्म आवे? हाँ। उन औरतों को बोल जो बोलती हैं। बोलती है। बोलती हैं बर्तन साफ को, उनको बोल, तुम्हारी बहू जब खेत में जाती है, जाती है। क्या तुम पोता पोती को नहीं रखते? नहीं रखते, बिल्कुल। क्या तुम बर्तन साफ नहीं करते? हैं? हाँ, बिल्कुल। तो अगर मेरी बहू ड्यूटी पर जा रही है, तो मैं क्यों नहीं करूं? क्यों नहीं करूं मैं? हर काम पैसे के लिए, दिनचर्या चलाने के लिए करते हैं। करते हैं। तो खेत में भी जब काम करांगे, अन्न उपजेगा, बेचांगे, उसके पैसे आएंगे, तब कौन सा बहू ले है? नहीं, बहू भी नहीं। तो अब ड्यूटी करके आवे तो महीने, इनकी तो 6 महीने में फसल आवे। हाँ, और उनके तो हर महीने उसकी हर महीना आवे। मेरी माँ का बात समझ में आएगी। हाँ, समझ में। तो आजकल बेटी का भी रोल है माँ को समझाने का। समझाने का, बिल्कुल। ये माँ भी फोन पर भड़का दे हैं। हाँ। के करके गई भाभी काम, इब के कर रही है, इब के खा रही है, पिज्जा कद आया, कितने आए। कितने। बेटियां ने भी समझना है और बेटी की माँ ने भी समझना है। बिल्कुल अम्मा। और बहू जब ये बराबर में काम कर रही है तो उस पति ने भी समझना है। लेकिन एक बात कहूंगी, लड़की कभी भी लड़का नहीं बन सकती। नहीं बन सकती अम्मा, किसी भी हालत में नहीं बन सकती। लड़की के अंदर वो मर्दानगी नहीं आवेगी, नहीं आएगी, नहीं आएगी। वो प्रोफेशनल नहीं आवेगा, कुछ नहीं, वो कुछ भी है। आज भी पंचायत इकट्ठी करके देख लो, देख लो। आदमियां के बीच में औरत कोई विरली है इसी। हाँ, जो नहीं तो वो नहीं आ सकती। औरत तो लड़का ही उठेंगी। हाँ। तभी तो बोलते थे कि औरतों को बारात में नहीं ले जाएंगे, शादी नहीं कर कान देंगे। हाँ, नहीं आने देंगे। हाँ, ये तो बात सही बात। तो यो पुरुष प्रधान इंडिया था, है और रहेगा। रहेगा। औरत तो ठीक है, अपना कंधे से कंधा मिला के चल सकती है, बस। हैं? और जब तू इतना काम करेगी तो आप पे तन्ने मर्द का दर्जा मिल जाएगा भाई, बड़ी मर्द है, हाँ, काम करके भी सहनशील है। सहन शक्ति है, बिल्कुल। क्यों, औरत तो कोई काम हो तो भी रोने लग जाती है। रोने लग जाती है, मर्द नहीं रोता। कितनी भी भारी मौत हो, मर्द का आंसू नहीं निकलते। मर्द का दर्द नहीं। नहीं है। तो ये औरत न्यू नहीं समझती है कि उनका दर्द नहीं, उनका वो अंदर सहन कर जाते हैं, और क्या, सहन तुम सहन भी नहीं करती और तुम बराबर की वो कर दो हो, ये गलत है। गलत है, बिल्कुल। और मेरी समझ में तो ये बेटी मायके में भी हक लेती हैं और ससुराल में भी, वो गलत है। गलत है। एक फिर तो इस आदमी ने भी हक लेना चाहिए। लेना चाहिए, बिल्कुल लेना चाहिए माँ, बिल्कुल लेना चाहिए। मैंने मेरी मौसी का लड़का, उसको मैं बोली, मैं कहा, "रे तने बटेऊ के साथ है, मेरी छोटी बहन का बटेऊ, उसे की बहन का, मौसी की लड़की का, उसके साथ क्यों लड़ाई करी, क्यों नहीं आते जाते?" बोले, "बेबे, भात भरना था। मन्ने मेरी औकात से 10 रुपये ज्यादा भात भर दिया।" भर दिया। मेरी बहन के लड़के की शादी होगी। ऐसी सिचुएशन बैठी, महीने बाद मेरी बेटी की शादी होगी। होगी। मेरे ससुर का तगड़ा ब्योंत, उसने ज्यादा भात भर दिया मेरे। दिया। तो मेरी मौसी का दामाद मेरी मौसी के लड़के से लड़ने लग्या। बोल्या, "तू भात तूने तो भरवा लिया इतना," साले को बोल्या। जीजा बोल्या, "मेरा इतना क्यों नहीं भर के गया तू एक महीना पहले?" पहले। तो बोल्या, "मेरे तो वो भर के गए हैं।" बोल्या, "ना, बहन भाई बराबर।" बराबर है, बिल्कुल। तो मेरी मौसी की तो जमीन है नहीं, हैं, थोड़ी सी क्यारी है, आधा किल्ला, हाँ। और मेरी उस बहन का 5 किल्ले। 5 किल्ले। तो वो बोल्या, "यूं कर, बहन भाई बराबर हैं।" बराबर है। बोले, "तो तेरी आधी जमीन, हाँ, कह दे मेरी बहन ने, हाँ, हाँ। तू आधी करवा मेरे। और फिर तू बराबर का दे।" बराबर के कर। तो बराबरी नहीं, अपनी बात आवे ना, तब इंसान छिप जाता है। छिप जाता है, बिल्कुल अम्मा, हैं? बिल्कुल, हाँ। और वे शशि, तने इन बातां में किमे वो लाग्यो तो तू समझा मन्ने किमे। नहीं अम्मा, ठीक ये तो बहुत अच्छी बात कही आपने। हैं? बिल्कुल। अगर भाई ये बात अच्छी लगी तो अमल करना। हाँ, बिल्कुल, ये तो दोनों का हक होता है कि बराबर, जब औरत बराबर कर रही, दोनों तरह हिस्सा ले रही, तो आदमी को भी लेना चाहिए। बेटियां ने बिल्कुल लेना चाहिए। बेटियों को भी मानना चाहिए। सबसे पहला गुरु माँ है, माँ को भी बेटी को अच्छी शिक्षा देनी चाहिए। बेटियां ही बहू बनती हैं। बनती है। ताई की राम राम। राम राम। ये फोन होते हैं आवश्यक सूचना के लिए, हाँ, लेकिन ये गड़बड़ी के लिए नहीं होते। ये गलत शिक्षा है, इन करा दिया, नूण घणा अर मिर्च घणा, वो जमा मटियामेट कर दिया। पहले पता नहीं चल्या करता कित बेटी रहे हैं, कित के हो रहा है। पता चलता तब तक तो लड़ाई शांत हो जाती। शांत हो जाती है, पता भी नहीं चलता कि किसके घर में लड़ाई हो रही है। मेरी होगी थी, कह्या सुनी मैं घर चली गई। मेरी माँ ने, ताऊ जी ने आपके ना नमस्ते करे मेरी माँ को, बोले, "माँ नमस्ते।" बोली, "के नमस्ते ल्यूं तेरे?" मेरी बेटी के लड़े। मेरे पिताजी वहीं बैठे थे। बोले, "ना, मैंने, मेरे पास से आई तब तो खुश थी, खुश थी। लड़ाई करता हूँ तो क्या हूँ, अब क्या हो गया?" क्या हो गया? इतना बोलते ही मेरे पिताजी तुरंत नीचे आ गए, मेरी माँ पीछे पीछे। नीचे आके बोले, "अटैची उठा, बटेऊ के साथ जा।" हाँ, निकल ले, हाँ, सही। हाँ, वो बढ़िया शिक्षा है। दामाद इतना क्यों बोल्या? हमने मौका दिया उसको बोलने का। हाँ। इनकी बात इनसे सुलटी। हाँ। हो जा कह्या सुनी, हैं? ये बच्चा रो रहा था, तू क्या कर रही थी? हाँ, ये बात थी और क्या थी? और क्या थी? हैं? तो भाई, हमने तो कहना मान लिया। हाँ, मान लिया। आगे थारी मानो ऐसे। हाँ, ताई की राम राम। कोई गलती हो तो माफ करिए भाई, किसी व्यक्ति विशेष के लिए नहीं है। नहीं है, बस समझ लो आप। हमने तो अपने विचार प्रकट करे हैं। हम कैसे रहते थे, आज भी मॉडर्न सास हूँ, खूब काम करां हम तो। हाँ, अभी भी काम। बहू भी बढ़िया करे हैं, तो तू तू मैं मैं का कोई चक्कर नहीं। नहीं। तो शांति तै रहो। हम तो न्यू ए सोचां, समाज में बढ़िया संदेश जा, हमारे घर में शांति है, तो मैं न्यू सोचूं हूँ, गंगा मैया सबका शांति हो, रखे बस। पूरे विश्व में शांति हो, तभी अच्छा लगेगा। राम राम। ताई की राम राम।